भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, हानं छकः झी सकलें धर्मपासापिं स्वये खन, नापलाये खन, धर्म मण्डपय् नापं च्वने खन। झी सकसिगु नं बांलाःगु कर्मयागु प्रतिफल थौं थथे झी सत्पुरुषपिं, सत्मित्रपिं नापं छगू साथय् च्वनाः थज्याःगु धर्म कार्य याये खनाच्वन। जुमय् च्वनाः न्यनाबिज्यानाच्वंपिं सकलें उपासक उपासिकापिं, मेसेन्जरय् च्वनाः न्यनाबिज्यानाच्वंम्ह छम्ह उपासिका, हानं फेसबुक लाइभय् च्वनाः नं न्यनाबिज्यानाच्वंपिं दु। जिं अले छकः नां कया हे तिनि। सकलें उपासक उपासिकापिं व थन बिज्यानाः न्यनाबिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व साधुवाद। सुखी निरोगी दीर्घायु प्राप्त जुइ। थ्व भाग्यं चूलावःगु धर्म कार्य व भाग्यय् धकाः झी सुंक च्वना मतिना, उकी श्रद्धा व ज्ञान। श्रद्धा माने समर्पण, ज्ञान माने सही सोच, सही निर्णय। भिंगु याःसा भिंगु कर्म फल भोगे याये दइ, मभिंगु यात धाःसा मभिंगु विपाक भोगे याये माली धइगु सही सोच दुगु कारणं यानाः हे झी सकलें थज्याःगु पुण्य कार्य याये खनाच्वंगु खः। श्रद्धा व प्रज्ञा बारम्बार वइतिनि, बारम्बार न्यनेमानि, ल्वःमंके मज्यू ति निगू शब्द। बुद्ध धर्म यायेत मखु, बुद्ध धर्म पालन यायेत मखु, धर्म व कर्तव्य पालन यायेत थ्व निगू गुणधर्म साह्रै आवश्यक जू। धर्म माने धारण यायेगु, कर्तव्य माने पुरे यायेगु। थौं थ्व 5 बजेगु समय धर्म उपदेश न्यनेगु, सूत्र न्यनेगु धकाः छुट्याइ यानातयागु खः व धारण पालन झीगु आयुत छिलाच्वन। गर्व लगे जू, मन प्रसन्न जू, खुसी जू कि थथे उपासक उपासिकापिं न्हिं न्हिं धर्म कार्यय् सहभागी जुयाच्वंगु खनीबलय् भन्ते गुरुमांतय्गु लागि थ्व तःधंगु प्रसन्नताया खँ खः, खुसिया खँ खः। अय्जुयाः नं छलपोलपिन्त बार बार साधुवाद, हरेक बार साधुवाद, धन्यवाद। पुण्य कार्य बारम्बार यानाच्वने फयेमा। बोधिराजकुमारयात कनाबिज्याःगु उपदेश झीसं न्यने धुन। सूत्रपाठ क्वमचाःनि, सारांशं क्वचाःगु खः। थौं सूत्रपाठ क्वचाय्काः कन्हय्निसें अंगुलिमाल सूत्र धकाः, अंगुलिमाल भन्तेयागु कारण कनाबिज्याःगु सूत्र कन्हय्निसें सुरु यायेगु जुइ। अंगुलिमालयागु बाखं नं झी क्वचाय्के न्यनेगु जुइ। छलपोलपिं सुयां न्यना मतःनिगु खःसा न्यने दइ, न्यंगु खःसा द्वरे जुइ। सुरुनिसें अन्त्य तक, जन्मनिसें अरहत ज्ञान लाभ जुयाबिज्याःगु तक व वसपोलं सत्यक्रिया ल्हानाः बिज्याःगु अंगुलिमाल सूत्र धकाः आःतक नं पाठ याःगु दु, अन तक कन्हय्निसें न्यनेगु जुइ। थौंयात बाकि जूगु सूत्रपाठ न्यने, भगवान बुद्धयागु शुद्ध वचन खः थ्व धकाः मनय् तयाः हरेक व शब्द शब्द, शब्द शब्दय् शक्ति दु धकाः धाइ। व शक्ति व शब्दयाके सुलाच्वंगु दु। झीगु सोच, झीगु चेतना, झीगु ध्यान, व सुलाच्वंगु शक्तियात पिकायेगु, पिकयाः थःत, थः परिवारपिन्त व समस्त सत्त्व प्राणीपिनिगु प्रति मैत्री फिजय् याना छ्वयेत ग्वाहालि जुइगु थ्व त्रिपिटक पाठ। यक्व यक्व हे पुण्य प्राप्त जुइ। यक्व यक्व हे पुण्य प्राप्त जुइ। छलपोलपिन्त जिं कने धुनागु खः, बारम्बार कना नं च्वनेतिनि। भगवान बुद्धयागु वचन छगू शब्द जक नवाये फःसां नं, छगू शब्द जक उच्चारण याये फःसां नं यक्व तःधं पुण्य प्राप्त जुइ। छगू शब्द जक न्यने दःसां नं अहोभाग्य खः, यक्व तःधं पुण्य प्राप्त जुइ। व धम्मसोन्नक महाराजयागु बाखं छलपोलपिन्त कने धुन। लुमंनि जुइ ला? लुमंनि ला? सकस्यां लुमंनि धम्मसोन्नक महाराजयागु? अले छ्यं क्वाना म्वाल। छ्यं क्वाना म्वाल। अय् धइगु ल्वःमन। मखुन्हु ला मखु, तर ल्वःमन। छगू शब्द न्यने, भगवान बुद्धयागु छगू वचन न्यने मदुगु समय, सायद अबलय् धर्म लोप जूगु समय जुइमाः, बुद्ध वचन मदये धुंकूगु समय, व जुजुया बुद्धयागु वचन छगू न्यनेगु इच्छा जुयाः सारा जीवन बितय् यात। थःगु ज्यान तक नं पायेत तयार जुल। जिं छन्त भगवान बुद्धयागु उपदेश छगू वाक्य, छगू पद न्यंके, उकिया बदलाय् छंगु प्राण जितः माः धकाः धालं नं ज्यू बी धकाः खुसि साथ सहर्षपूर्वक व प्राण हे आहुति ब्यूगु या प्राण हे त्याग याःगु व धर्मया लागि व उपदेश छगू शब्द न्यनेत झी ला उलिमछि याये हे म्वाः। पलाय् छपलाय् तक नं छीमाः धर्मोपदेश न्यनेत। क्वथाय् तुं च्वंच्वं उखें थुखें ज्या ससं 5 बजे जुल धकाः थ्व जक फ्यतुइ का गुलि अःपु झीत। धायेबलय् व महाराज व झी व धम्मसोन्नक महाराज स्वयां हे भाग्यमानपिं झीपिं तिनि। भगवान बुद्धया उपदेश छगू न्यने मखनाः सारा राज्य राजकाज त्याग यानाः जंगलय् च्वनाः तपस्या याः वंगु कहानी झीसं न्यने धुनागु खः, यदि न्यने मनंनिगु खःसा हानं छकः जिं दोहोरे यानाहये, रसवाहिनी च्वंगु बाखं। साह्रै श्रद्धा धर्मया लागि, धर्म पिपासया लागि गुलि तक मनूतय्सं समर्पण जू, अर्पण याः धइगु कहानीत बाखं न्यनाच्वंबलय् हल्ला याये मज्यू, छम्ह बाखं न्यनाच्वंथाय् सर्पं न्यातं नं हल्ला मयाःगु व नं रसवाहिनी च्वंगु बाखं खः। शरण पाल भन्ते धकाः धइम्हय्सिया बाखं, यक्व यक्व बाखं दु, रसवाहिनी धकाः धाइ। छलपोलपिं न्यनेगु इच्छा जूसा जिं छगू निगू कहानी कने तिनि। अय्सा व धम्मसोन्नक महाराज अबलय्म्ह गुम्हय्सिया धर्मपद छगू न्यनेत सारा राजकाज त्याग यायेमाल। 21औं शताब्दीपिं झीपिं धर्म उपदेश न्यनेत छेँय् छेँय् च्वनाः न्यने दु। गनं वने म्वाः। अय्जुयाः नं साह्रै भाग्यमानी झीपिं, साह्रै हे भाग्यमानी। थौंकन्हय् जन्म जूपिं मस्त तक भाग्यमानी धकाः यक्वस्यां धाइ। न्हापायापिं मस्त व आःया मस्त। न्हापायापिं मस्तय् लं तक बांलाक पुने मखं, नयेगु तक बांलाक साका भिंक नये मखं। थौंकन्हय् मचांनिसें गजागजागु वसः पुने, गजागजागु नये, गजागजागु थाय् चाःहिउ वने। न्हापा मस्त बसय् च्वन धकाः धाल कि ग्याः। बसय् च्वनाः वनेगु धइगु ला इमिगु लागि तःधंगु हे छगू उत्सव हे खः। थन बसय् च्वनाः वन धाल कि। आः थौंकन्हय् प्लेनय् च्वनाः वनेगु जुइ धुंकल मस्तय्। थौंकन्हय्‌पिं साह्रै भाग्यमानी, थौंकन्हय् झी भाग्यमानी खः। सुलभ जुल। तर व भाग्ययात, व सुलभतायात नजिकको तीर्थ हेला, टाढाको तीर्थ मेला मयात धाःसा, लिक्क लिक्क च्वंगु यक्व जुल कि व नं उकिया महत्त्व मदयावनी। झी मानवपिनिगु स्वभाव खः। तापाःगु जुल कि यक्व महत्त्व दयाच्वनी। अथे मजुसे झी थन क्वथाय् च्वनाः क्वथाय् च्वनाः न्यनाच्वनागु तःधंगु हे भाग्य खः, तःधंगु हे पुण्य कार्य खः धकाः मन प्रसन्न यानाः न्यनाबिज्याहुँ। तब झीके अज्याःगु अल्छीपन वइ मखु। तब झीगु मन दिगदाग जुइ मखु। तब झीगु मनय् हेला यायेगु, हेपय् यायेगु, या झी जूसा द्वालि सुन्यु धकाः धाइ, अज्याःगु स्वभाव वइ मखु। गथे आः दयाच्वंगु श्रद्धा खः, उतिकं हे दयाच्वनी। क्वचाय्‌क न्यनेगु, क्वचाय्‌क न्यनेगु माने क्वचाय्‌क न्यने दइ मदइ व मस्यू, तर क्वचाय्‌क न्यने धकाः अधिष्ठान यानातयागु खः। क्वचाय्‌क माने जीवन दकले न्यनेगु। क्वय् मचाःसा जीवन फुत, त्रिपिटक पाठ क्वय् मचाःसां छुं बिस्मातयागु खँ मखु। तर म्वानाच्वंतले बुद्धयागु गुणगान यानाः म्वानावनागु खः। म्वानाच्वंतले भगवान बुद्धयागु उपदेश न्यनाच्वनागु खः। म्वानाच्वंतले तिसरण वनाः पञ्चशील प्रार्थना यानाः, ध्यान यानाः, दान यानाः म्वाये दुगु व मनुष्य जीवन थ्यंयागु उच्चगु श्रेष्ठकरगु मनुष्य जीवन भगवान बुद्धं मेगु कना बिज्याना मतः। साह्रै हे उच्चगु, साह्रै श्रेष्ठकरगु जीवन हो। गु जीवनय् दान शील भावना पुरा याये खनी। गु जीवनय् थःम्हं यायेमाःगु कर्तव्य पालन याये खनी। गु जीवनय् 10 पुण्य कार्य, 10 कुशल वृद्धि याये खनी। व जीवन श्रेष्ठकरगु जीवन। व जीवन, व मनुष्य जीवन सफलता प्राप्त जूगु जीवन। अथें अथें आयु फुगु मखु, आयु छ्यलावंगु जीवन जुइ। थन बिज्यानाच्वंपिं गुलि नं उपासक उपासिकापिं दु। मेपिन्सं मयाः धकाः धायेगु मखु। थन थुलिमछि जुयाच्वंगु न्यं मवः धकाः धायेगु मखु। जिं न्यनाच्वना, उलि हे। जि वयाच्वना, जिं न्यनाच्वना, जिं न्यने दयाच्वना। व ल्यूने सु दु, छु यानाच्वन, गय् यानाच्वन, ल्यूने च्वंपिन्सं न्यनाच्वंगु खः ला मखु ला, वं न्यनाच्वंगु खः ला मखु ला, वं न्यनाच्वंगु खः मखु ला, व छाय् मवः, व छाय् मवः हं। व सोचे याये म्वाः। छाय् धाःबलय् जब थ्व झी संसार त्याग यानावनी नि, तब सकलें याकःचा हे जुइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं मसानय् वनीगु, भिक्षुपिन्त मसानय् वनाः ध्यान च्वं वनेमाः, मसान बारम्बार दर्शन याः वनेमाः, अन चाःह्यू वनेमाः, स्वः वनेमाः। अले तिनि थःत थःम्हं बांलाक थुइके फइ। व अभिमान, व क्रोध, व लोभ, व द्वेष मनय् कुत कुत जुइक भरे याना तइ। छकः मसानय् वनाः छकः स्वः बिज्याहुँ। अले तिनि झसंग वनी कि हे थथे जुइ खनी, आखिरय् थ्व तं छ्वयात। एकछिन न्ह्यः तक अन तयातयागु व अन मिसिनय् या मि तयेसातिं 1 घण्टा लिपा खरेन जुयाः पिहां वइ। छुं हे दइ मखु। व लोभ याःम्ह मनू गन वन, व द्वेष गन वन, व अभिमान गन वन? अनं थनं मदइगु अभिमान, क्रोध, दोष, द्वेष घाना जीवनभर दुःख स्यात नि छिं। जबकि मृत्यु जुइ तब व छरपस्त जुयावनी, अनं थनं दइ मखु। व सम्पत्तिया लागि गुलि ल्वाना गुलि हाला, जब सिनावनी व सम्पत्ति अथें तुं त्वःतावनी। आखिरय् छु दु? थज्याःगु सोचयात धार्मिक सोच धकाः धाइ, आध्यात्मिक सोच धकाः धाइ। थ्व त्रिपिटक पाठ न्यनाच्वंगु यक्व सय्‌के सीकेत मखु, यक्व सःस्यूम्ह धकाः धायेकेत मखु, यक्व न्यनातःम्ह दु धकाः धायेकेत नं मखु। थ्व त्रिपिटक पाठ झी हरेक दिं न्यनाच्वंगु झी धार्मिक जुइत व धर्म जिगु यायेत झी थ्व यानाच्वना। थौं तक वयो जुयाच्वन, थौं तक वं यानाच्वन। वं मैत्री तये फयाच्वन, वं करुणा तये फयाच्वन, वं दान यानाच्वन, वं शील पालन यानाच्वन, उइत साधुवाद जक धयाच्वन। अथे मखु, व दान झीगु यायेमाल। व दान धर्म झीगु धर्म। जिं यानाच्वंगु, जिं थःम्हस्यां याये फय्केत। व शील थःम्हस्यां पालन याये फय्केत, व ध्यान मेपिं घन्टौं च्वंगु सवाल मखु। जि गुलि च्वने फु, व दकलय् महत्त्वपूर्ण। व सवाल खडा जुइ, उकिया उत्तर मालाच्वन झीसं। मेपिन्सं दान बियाच्वन, जिं बी मफु, उकिया उत्तर मालाच्वन। छाय्? मेपिन्सं शील पालन यानाच्वंपिं दु, थुलिमछि त्याग तपस्या याःपिं दु, जिं छाय् याये मफुत, व उत्तर झीसं मालेत थ्व त्रिपिटक पाठ न्यनाच्वन। जब थःत थःम्हं माली तब साराका सारा धर्म थः जुल। वं सिना हे वंसां नं, अरहत ज्ञान लाभ याना काये मफुसां नं, व धर्म, व संस्कार दक्व हे जुनावनी। जुनावनी दइ, खालि ला वनी मखु। अथे खालिगु घः ज्वनावने म्वायेक, खालिगु थल ज्वनावने म्वायेक, खालि मजूसे वनेत, भरिभराउ यानाः वनेत थ्व पाठ न्यनाच्वना। लुमंकाः सय्‌काः सःस्यूम्ह धकाः धायेगु ला थ्व जीवन छगू जक जुइ। अनुभवयागु आधारं थः सःम्ह व्यावहारिक रूपं सय्‌कल धाःसा सःस्यूम्ह धकाः धायेकेगु व सय्‌काः सःम्ह जुइगु यक्व हे पाः। थ्व झी सःम्ह जुइकेगु। दान, शील, भावना व कण्ठस्थ मखु। दान, शील, भावनायागु व्यावहारिक, व दान, शील, भावना व्यावहारिकताय् हने सय्‌केत। उकिया लागि श्रद्धा उत्पन्न जुइत, उकिया लागि ज्ञान उत्पन्न यायेत हरेक दिन 1 घण्टा झीसं प्रयास यानाच्वना। हरेक समस्यायागु समाधान, हरेक झीगु मनय् वयाच्वंगु दुविधायागु तोड, प्रश्नयागु लिसः थःथम्हं तुं मालेत थ्व पुण्य कार्य यानाच्वना। उकिया लागि विभिन्न उदाहरणत न्ह्यःने वइ, विभिन्न कहानीत वइ। व कहानी झीसं बःजक कायेगु खः, व उदाहरण झीसं बःजक कायेगु खः। वनेगु ला आर्य अष्टाङ्गिक मार्गय् हे खः। आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वनेत व सहारा जक कयाबी। व छम्ह पासा थें ल्यूल्यू जक ब्वना यंकेगु। थःगु यात्राय् वनेबलय् इपिं इपिं चिजत गन गन खः अन अन तुं त्वःत्वःतुं वनी। गथे खुसि तरे जुइत डुंगा माल थें, कि लाल काये सय्‌के माल कि डुंगा माल। खुसि तरे जुयावनी। ओहो, थ्व खुसि तरे यायेत जितः यक्व हे ग्वाहालि जूम्ह धकाः। व डुंगा सुं नं विद्वानपिन्सं, सुं नं भतिचा ज्ञान दुम्हय्‌स्यां व डुंगा कुबियाः ला वनी मखु जुइ, वनी ला थें। ओहो, जितः ला थ्व खुसि तरे जुइत ग्वाहालि जू धकाः व डुंगा कुबियाः वनी मखु। डुंगायात अन अन तुं त्वःतावनी। हानं मेपिनिगु लागि व आवश्यक जुइ। सुं छम्ह तरे जुइत वःम्हय्‌सित हानं उकिं तरे याइ। व तरे जूम्हय्‌स्यां व डुंगा गबलें नं कुबियाः ज्वनावनी मखु। अय्‌जुयाः थ्व दान शील भावना धइगु आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वनेत सहारा इपिं। इपिं कुबियाः वनेत मखु। धर्मपासापिं सकलें झीत सहारा खः। इपिं कुबिया कुबिया ज्वनावनेत मखु। थ्व धर्म उपदेश नं सहारा जक, कुबिया वनेत मखु। थ्व त्रिपिटक थ्व छ्यनय् जाय्‌क तयाः कुबिया वनेत झीसं न्यनाच्वनागु मखु। खालि थ्व मन शुद्ध यायेत ग्वाहालि यानाबिल धकाः हतियारया रूपय् जक छ्यलाच्वनागु, सहाराया रूपय् जक छ्यलाच्वनागु। कुबिया जुइत मखु, कुबिया जुल कि हानं छ्यं तःगः जुयाः वइ, तज्यानावनी, मज्यू। खालि ग्वाहालि। गबलय् गबलय् लोभ वइबलय् दानया ग्वाहालि। द्वेष उत्पन्न जुइबलय् शीलयागु ग्वाहालि। शील कुब्या जुइ म्वाः, दान कुब्या जुइ म्वाः, तर लोभ उत्पन्न जुइबलय् दानयागु सहारा काये माः। द्वेष उत्पन्न जुइबलय् शीलयागु सहारा ग्वाहालि। मोह उत्पन्न जुइबलय् ध्यानयागु ग्वाहालि। अथवा मेगु भाषां धाल धाःसा व उत्पन्न मजूसां नं इपिं उत्पन्न मयायेत दान यानावं यंकल धाःसा लोभ उत्पन्न मजुइगु, शील पालन यानावं वन धाःसा द्वेष उत्पन्न मजुइगु, ध्यान यानावं वन धाःसा मोह उत्पन्न मजुइकेत व छगू ग्वाहालि रूपय् छ्यलाच्वन। अय्‌जुयाः थज्याःगु गलत सोच तया बिज्याये मते ला कि थ्व त्रिपिटक पाठ दक्व हे जिं कण्ठ याये। मखु, थुलिमछि ब्वन्धु नं सायद जि थ्व ब्वंम्हय्‌सित नं कण्ठ मजू, जितः नं कण्ठ मजू। तर उकी वःगु छु छु ज्यालय् जूगु खः, व ला झीगु दिमागय् तया नि, व ला ग्वाहालि कायेत खः। माः। गन वनेत छु ग्वाहालि माः, व अनुसार लखय् वनेत खुसि तरय् जुइत छु माः, दुंगा माल उके चटं धइगु माः, अन वनेत कू माल थें, इंचा माल थें म्वाः। इंचा व कूयागु आवश्यक गन जुइ धाःबलय् पहाडय् गन जंगलय् वनेबलय् अन झारझिर फारा यायेत माल नि। थः च्वनेत थाय् बांलाक माथः मवंसां नं कूयागु सहारा माल। गन गन गुगु अवस्थाय् व छ्यलीगु खः, व छ्यलेत व दक्व थ्व सहारा हतियारत, ज्याभःत मुंकाच्वनागु जक खः। छ्यलेत, छ्यलेत जक कुब्या ज्वना जुइत मखु। छ्यलेत जक कुब्या ज्वना जुइत मखु। अय्‌जुयाः यक्व सःस्यूम्ह जुइगु मखु, यक्व सःस्यूम्ह जुइगु मखु, यक्व ज्ञानीम्ह जुइगु का धाइ। यक्व सःस्यूम्ह जुइगु मखु, यक्व ज्ञानीम्ह जुइगु। उकिया लागि झी थ्व त्रिपिटक पाठ यानाच्वना। अंगुलिमालयागु आः थन न्यागू गुण झीसं बोधि राजकुमारयागु खँय् न्यना। अपाय् आखः मछि न्यनाच्वनागु दु, मछि न्यनाच्वनागु दु। आखिरय् झी सारांशं न्यनेबलय् थ्व न्यागू, थ्व सूत्रय् महत्त्वपूर्ण। बोधि राजकुमारयात कना बिज्याःगु उपदेश। यदि छुं किसि मागः जुइगु इच्छा दुम्हय्‌सित वं व सीप सय्‌कः वनेगु खःसा थ्व न्यागू गुण पूर्ण जुइमाः। थ्व हे कना बिज्याःगु मखु ला? आः थ्व किसि मागः जुइगु इच्छा याःम्हय्‌सिया सीप सय्‌केगु जुल। झी छु सीप सय्‌केगु ला सा? झीपिं दुःखं मुक्त जुइगु सीप सय्‌काच्वना। जन्म, जरा, व्याधि, मरण मुक्त जुइत व सीप सय्‌काच्वनागु खःसा झीत नं थ्व हे न्यागू गुण आवश्यक। गथे किसि मागः खः, अथे हे झी नं खः। किसि मागः किसित काबुइ कायेत सीप सय्‌कः वंम्हय्‌सिके दयेमाःगु गुण धकाः धाल। झीपिं दुःखं मुक्त जुइत, दुःखं मुक्त जुइगु सीप सय्‌केत माःगु थ्व न्यागू गुण। लुमंका तया बिज्याहुँ। स्वन्हु, निन्हु स्वन्हु दये धुंकल थ्व सूत्र पाठ यानाच्वनागु। थुलिमछि ला कण्ठ वय्‌काच्वने म्वाल। थुलिमछि ला लुमंका तये म्वाल। थ्व न्यागू, तर लुमंका तये माः। थ्व न्यागू झीगु लागि सहारा। थ्व न्यागू गुण झीगु लागि मनय् च्वंगु मभिंगु तासय् याना छ्वयेत, हटय् याना छ्वयेत, छुटय् याना छ्वयेत, चाना छ्वयेत, पाला छ्वयेत माःगु हतियार व न्यागू। लुमंका तया बिज्याहुँ। अय्‌जुयाः जिं न्यने मखु छलपोलपिन्त थ्व कनाच्वनागु दक्वं कण्ठ वः ला, दक्वं लुमंल धकाः न्यनेगु मखु। छाय् लुमंका तयेगु आवश्यक हे मखु। लुमंका तयेगु मखु, उलिमछि म्वाः झीत। तर न्यनागु दक्वं छ्यलां तुं च्वने। छ्यलां तुं च्वंकि हानं छाय् लुमंकी? जीवनय् जब छ्यले धुंकाः हानं जप याये म्वाल नि। व हे धर्म थःगु दान बियां तुं च्वंम्हय्‌सियां दानया पुण्य लोभ मदयेमा, दानया पुण्य लोभ मदयेमा, दानया पुण्य लोभ मदयेमा धकाः जप माः चाय्‌काच्वने म्वाः। आवश्यक हे मदु। छाय्‌धाःसा व व्यावहारिक जुयाच्वंगु दु, दान बियाः लोभ मदय्‌काच्वंगु दु खःसा हानं दानया पुण्य लोभ मदयेमा, छाय् हानं जप यानाच्वने आवश्यक मखु। वइगु व्यवहारय्, वइगु जीवनय् धर्ममय जुल। ज्यानं आः अंगुलिमालयागु खँ वइतिनि। अंगुलिमालयागु खँय् सिर्फ अंगुलिमालं मनू स्याःगु, अंगुलिमाल धायेसाथं मनू स्याःगु जक हे झीत लुमंकी मखुनि। अंगुलिमालयागु कारणं यानाः यक्व यक्व हे बुद्ध शासन प्रचार जूगु, भगवान बुद्धयागु शक्ति, भगवान बुद्धयागु करुणा मैत्रीयागु गुण प्रशंसा फिज्वः जूगु, अझ बुद्ध धर्म प्रचार जूगु व अंगुलिमाल छम्हय्सिगु कारणं यानाः। गुम्ह अंगुलिमाल मभिंगु उलिमछि ज्या याये धुंकूम्ह नं भगवान बुद्धया शरणय् वःबलय् व दक्व ल्वःमंका छ्वःबलय् दुःखं मुक्त तक जुल, अरहन्त तक जुया बिज्यात धइगु कहानी थ्व साधारण कहानी मखु। अंगुलिमाल जुइत उलि अहिंसक व व्यक्ति गुम्हय्सियां कीचा छम्ह तक नं स्याइ मखुम्ह खः, पासापिनिगु संगतं यानाः चुगलिया कारणं यानाः अंगुलिमाल तक जुल। हानं भगवान बुद्ध नाप लानाः शुद्ध बुद्धम्ह जुल। थ्व कहानी साह्रै महत्त्वपूर्णगु कहानी अंगुलिमाल। कन्हय् निसें सायद न्यनेगु जुइ। झी नं गुलिं गुलिस्यां धाइ, जि थज्याःगु पापी मनू नं धर्म याःसां जितः धर्म लाइ मखु धकाः धाइ, अथे मखु। छं याःगु पापयागु विपाक छं भोगे हे मयाइ मखु। तर व पाप यानागु धकाः चाय्काः पश्चाताप जुयाः यदि धर्म यात धाःसा, पुण्य यात धाःसा, पुण्ययागु फल नं मलय् धइगु जुइ मखु। छुट्टै हे पुण्ययागु आनिशंस भोगे याये खनी। तर पुण्ययागु आनिशंस भोगे यात, वं यक्व पुण्य यात यात धकाः धायेवं तुं विपाक भोगे याये म्वाःलि हे धइगु जुइ मखु, तर विपाक कम चाहिँ जुयावनी। मिखाय् लायेमाःगु, मिखा फुसिइ लानाः तरे जुयावनी धकाः धाइ। तर ला ला लाये लात। मिखा मलासे फुसि, मिखा फुसिसां लात। गथे यचुसे दुरुइके हाकुपति लः, हाकु रंग तयान्तुं, तयान्तुं, तयान्तुं वन धाःसा व हाकयावनी। व थें तुं हाकुके हानं व दुरु ल्वाकसिनान्तुं, ल्वाकसिनान्तुं वन धाःसा हाकु हे तनावनी। हाकु झीसं खँ जक मखं, तर व दुरुइके मिसय् जूबलय् व कमजोर जुयावन रंग, हाकु मर्यावं मखु। हाकु रंग मर्यावं मखु। हाकु रंग खालि तुयु नाप मिसय् जक जुयावं। तौं हे धइगु जुइ मखु। व थें तुं विपाक धइगु नं तनी मखु, मर्यावनी मखु, तर व विपाक कमजोर जुयावनी। भतिचा जक विपाक बियाः नं व तरे जुयावनी धइगु कहानी व अंगुलिमालया कहानी वइ। न्यने बहःजू कन्हय् निसें कनी। थौं बोधिराजकुमारयागु सूत्र, बोधिराजकुमार सूत्र सिमधःनि। गुबलय् पाठ याइ धकाः नं आश यानाच्वंपिन्त आः पाठ याना हे। आः पाठ याना हे। थ्व परित्राण पाठ जम्मा 29 पु पाठ जुइ। महापरित्राण पाठ धइगु 20 अंकं पाठ याइगु, यात 80 अंकं पाठ जुइगु, जम्मा 29 पु पाठ। 29 वटा भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु सूत्रत पाठ जुइगु महापरित्राण धकाः धाइ। जम्मा 29 पु। थ्व ला समस्त त्रिपिटक पाठ जुयाच्वं धायेबलय् आः थ्व महा महा मखु, अति महा जुल का थ्व। थ्व अति हे महा खः। घनघोर महा खः। थ्व महासागर हे, धर्मयागु सागर। अय्‌जुया अय्‌सां चाया बिज्याये मते। जि ला अय्‌सां मचाया पाठ यानाच्वना। जि ला मनय् थुलि तयातये गुलि तक पाठ याये फु या, जिगु सः नं गुलि तक साथ बी उलि तक। सः हे मदये धुंकि पाठ याये धयां छु याये वन? मनू हे मदये धुंकि पाठ याये धयां छु याये वन? इच्छा जक दयां ला मज्यू। कर्मया नं खँ वइ। इच्छा ला दु यक्व, तर कर्म मदये फु। अय्‌जुया जिं गुलि तक पाठ याये फु, पाठ याये। छलपोलपिनि गुलि तक न्यना बिज्याये फु, उलि न्यना बिज्याहुँ। गुलि तक लाइ न्यना बिज्याहुँ। लाःयात त्वःता बिज्याये मते। व समययात सदुपयोग याना बिज्याहुँ। मलाःगुयात क्षमा फ्वना बिज्याहुँ। मिलन दाइनं बारम्बार क्षमा फ्वना बिज्यात नि। थौं भन्ते मिटिङ जूगु कारणं थौं वये फइ मखु नि। बांलाक नि। मलाइ न्ह्याबलें लाइदीगु जुइ मखु। अय्‌जुयाः मलाइबलय् क्षमा फ्वना बिज्याहुँ। थःथम्हं तुं क्षमा फ्वना बिज्याहुँ। भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने च्वनाः क्षमा फ्वना बिज्याहुँ। जिं अधिष्ठान यानातयागु थौं पूरा याये मखन, विशेष कारणवश। तर लाइबलय् चाहिँ गबलें त्वःता बिज्याये मते। उलि हे जिगु अनुरोध चाहिँ। 5 बजे जुइबलय् छेँय् सुंक च्वनाच्वंगु खःसा मोबाइल छकः अन हे याना बिज्याहुँ। म्हाल छकः धया बिज्याये मते। म्हाल थौं छकः म्हाल धया बिज्याये मते। यदि छलपोलपिनि आकनं न्ह्यःने थें भिडियो पुखा क्यनाः मछिंगु खःसा बरु भिडियो अफ याना बिज्याहुँ। तर दक्वं न्यने मखुसां छगू निगू शब्द सां नं न्हाय्‌पनय् दुहां वनी। उलि जक सां याना बिज्याहुँ। तर लाइबलय् लाःगु समयत अथें छुटे याना बिज्याये मते। उलि हे जक अनुरोध खः। बाकी भगवान शरण। साधुवाद। का प्रार्थना हे सकसियां ध्यानपूर्वक कने याना बिज्याहुँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता, धम्मस्सवनकालो अयं भदन्ता, धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। बोधिराजकुमार सुत्तम्। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। अथ खो राजकुमार ब्रह्मा सहम्पति कतावकासो खोम्हि भगवता धम्मदेसनायातिमं अभिवादेत्वा पदक्खिणं कत्वा तत्थेवन्तरधायि। तस्स मह्यं राजकुमार एतदहोसि, कस्स नु खो अहं पठमं धम्मं देसेय्यं, को इमं धम्मं खिप्पमेव आजानिस्सतीति। तस्स मह्यं राजकुमार एतदहोसि, अयं खो आलारो कालामो पण्डितो वियत्तो।